शाकम् प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनादि भवे भवत्वमाम् भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमदनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो तघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो नमो हिरण्यबाहवे हिरण्यवर्णाय हिरण्यरूपाय हिरण्यपतये अम्बिकापतये उमापतये पशुपतये नमो नमः शङ्करं शङ्कराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः हर नमः पार्वती पतये हर हर महादेव ॐ ज्ञानिनामभिषेकांसि भगवतीशा बलादाकृष्यमोहाय महामाया प्रयच्छते दुर्गे कृतादिभिर्दिवसे सजन्तो तस्मै कृतामतिमदेव शुभां ददाति दारिद्र्यदुःखभयहारिणिकात्मदन्या सर्वोपकारकरणाय सदा सतिष्ठां सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोस्तुते शरणागतदीनार्थपरित्राणपरायणे सर्वस्याप्तिहरे देवी नारायणे नमोस्तुते सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्तिसमन्विते भयेभ्यस्त्रायिनो देवि दुर्गे देवि नमोस्तुते योगादेशानपरं दुष्टारक्षादुका